जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे मोर एक नए ब्लॉग में। संगवारी हो, अभी लगभग रात के 8 बजत हे अउ अभी हमन खाना खाय ला बैठत हन। देख सकत हो अभी हमर खाना ला। ये हरे मोर संगवारी अभी जे खाना खात हे, गोविंद सिन्हा। रोटी बनाए हन संगवारी हो, अउ सब्जी में हे डांग कांदा अउ झुरगा। देख सकत हो संगवारी हो, डांग कांदा अउ झुरगा। जेमे सिर्फ झुरगा झुरगा हे, झोर बिल्कुल नहीं। जेमे झोर हटा गे संगवारी हो, झुरगा झुरगा बाँचे हे अउ डांग कांदा हे। संगवारी झोर नहीं राखे कहत रहिस। तो दिखाथन आज के टेस्ट कैसे लगे हे, आज के मोर साग मैं बनाए हूँ। कोशिश करे हूँ बना के। बहुत बेहतरीन बने संगवारी हो, डांग कांदा अउ झुरगा। अगर आप मन कभी खाए नहीं हो तो एक बार बना के जरूर देखो, डांग कांदा अउ झुरगा। झुरगा कहाँ मिलही? दुकान में। ये हरे संगवारी हो मोर खाना। दो ठन रोटी हे अउ डांग कांदा अउ झुरगा के सब्जी। रोटी देखो संगवारी हो। देख संगवारी हो कैसे बनाए हूँ। चेपटा चेपटा बने तेला दिखात हे, अब्बड़ हंसिस आज। कैसे चेपटा बनाए हस कहिके। हिलत हे यार बहुत ज्यादा कैमरा ह। ये हरे खाना संगवारी हो, भात, रोटी ला खा के अभी भात खाबन। ये हे डांग कांदा के सब्जी। तो संगवारी हो, अभी मोर लंबा वीडियो नहीं आथे, ब्लॉग वीडियो, तेकर बर माफ़ी चाहूँ आप मन से। एक शॉर्ट शॉर्ट वीडियो बनाए के कोशिश करत हूँ, कॉमेडी वीडियो। अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो कमेंट करके जरूर बताहू कैसन लगिस कॉमेडी वीडियो आज के मोर दो ठन। एक हे पापा के परी वाला, एक हे दारू पिए के बाद डायलॉग। दोनों आज कॉमेडी वीडियो अपलोड होए संगवारी हो। कैसन लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर ब्लॉग वीडियो अभी नहीं आथे तेकर बर माफ़ी चाहूँ। नेक्स्ट में एक दो दिन में मैं ब्लॉग वीडियो डाले के कोशिश करूँ संगवारी हो। नया ब्लॉग वीडियो में रही संगवारी हो बस्तर बाजार। बस्तर के बाजार में का का रथे, कैसन रथे, सब चीज़ दिखाए के प्रयास करूँ मैं। हाँ, बस्तर बाजार में संगवारी हो अमली फेमस हे, इमली ला बेचे जाथे संगवारी हो, जेला आप मन ला दिखाहूँ। अउ यहाँ बाजार में लांदा, सल्फी, मउहा, ताड़ी, ये सब बेचे जाथे संगवारी हो महिला मन के द्वारा। ये सब ला आप मन ला दिखाए के प्रयास करूँ। बस्तर के संस्कृति, रीति रिवाज। देख सकते हो संगवारी हो, अभी हमर खाना होत हे। आप मन का सब्जी बनाए हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। मोर यहाँ तो झुरगा अउ डांग कांदा बने हे, जेला पहले भी बताए हूँ वीडियो में। तो आज के छोटे से ब्लॉग इतना ही संगवारी हो, मिलथन एक नए ब्लॉग में बस्तर बाजार में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, और अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, अगर नहीं लगिस होही तो कोई बात नहीं, अच्छा से बनाए के प्रयास करूँ। अच्छा बुरा ला थोड़ा से बताए के प्रयास करूँ संगवारी हो, ताकि मैं आगे वीडियो में सुधार सकूँ। खुद ला तो पता नहीं चले संगवारी हो कि वीडियो कैसे बने हे, का हे। अगर जब दूसरा मन देखही, ओला बताही कि कते मेर कमी हे, कते मेर सुधारना चाहिए, तभी सुधारे के मौका मिलथे संगवारी हो। तो बताए के प्रयास करूँ कि कते मेर सुधारना चाहिए, का हे। तो मिलथन एक नए वीडियो में संगवारी हो, बस्तर ब्लॉग, बस्तर मार्केट। तब तक के लिए मया दुलार बनाए रखू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।